पढ़्या लिख्या सो भाई, सब तै तेज गति किस चीज की सै? देख, कितना बनावटी साधन भी सै, कुदरती भी हांडै सै, आकाश में भी हांडै, धरती पर भी हांडै, सब तै तेज गति बताओ। मन की तो। हैं? मन की, मन की। आगे बुआ लग गया था। सब तै तेज गति हो सै जनानी बुद्धि की। एक नई बात सीख लो। बीरां तै न्यारा कोए मर्दां कै सेल नहीं सै, बीर राजी राखणे कोए हंसी खेल नहीं सै। क्या बात है। बात सुन, छाती में घा कर दे कड़वा बोल लुगाई का, अर बड़े बड़े विद्वानां ना पाट्या तोल लुगाई का। क्या बात है। योग साधना के टोटे में बहुतां का धर्म ख्वार हो गया। उद्दालक तपस्वी साधु काम का सवार हो गया। देखे कर्दम ऋषि का भी हरणी के संग भोग का विचार हो गया। तो इसका मतलब तपस्या तै के हो, मन कै डोली ना थी। सब्र करना सब के बस की बात ना हो सै। सब तै मुश्किल काम हो सै भाई, दिल डाटना, बराबर बांटना। असल आदमी वो है सै, भाई नै या भाई की औलाद नै बराबर बांट के दे दे। अर आगै तै किमे मिल जाओ, चाहे फ्री मिलो, चाहे क्यूकरे मिलो, दिल नै डाट जा। नहीं भाई, इसके भी गैल नै भाण भाई सैं, परिवार होगा इसके भी, म्हारा भी इसे बाळक सैं, कोई म्हारा साथ न्यू करे तो या बात कोई नहीं सोचे। क्यों? ये जगह जगह पर विवाद होण लाग रहा। जब न्यू सोचे भाई, ये वो 150 तो मेरे भी जाम रही सै। मैं दादरी तै बैठ्यो थो बस में, बाहर आवणू थो, तो गाड़ी सीट पर पढ़्या लिख्या छोरा बैठ्या अर मेरे धोरै एक मास्टरनी बैठी। तो भाई बात या, बाहर तै आए तो मेरो पां छोह दियो। वो बूट पहर रहा था। बाहर बस रुकी, मैंने बोला, भाई, खभा तै ठा राखी सै, किम कामयाबी मिली? तो के बात? मखा वो पां मेरो थो। अरे बेटी तो डूब के मर जाओ, भाण बेटी थारे भी होंगी, सोचो। अरे कोई हाथ मिलाए भाज लो, के करो भाई? अरे बेटी चोदे, क्यों डूबो सो? हमने कोई गलत कही हो तो बताओ भाई, मैं थारी इज्जत नहीं करूँगा, तुम कै दिन करो भाई? इज्जत हो सै साझा की, इज्जत करो कराओ। इज्जत करणी ए की होगी, बिना करणी ए कोनी हो। लखे, जोर तै ना बोले, मेरा अब्बू आ घर कै तै, मैं ना बोलूं। अरे भाई, किमे नकचुंडी नकचुंडी कड़े तै आवै थी, कोई पिन प्यान ले रहा हो तो भाई कांटा लाग गया, काढ़िए। ओ तेरे पा पिन हो तो दिए। इब जब होली बोले तो बात को बने ना, उसने न्यू बोली, झाली दे दी। अब उरा आ जा, फेर न्यू कहेगा, क्यों बोली? है तावली सी बता दे ना सै क ना। न्यू बोली, पिन सै, सूल ना लिकड़ै। छोरे नै सांस को आयो ना, न्यू बोली, पिन तो सै, सूल ना लिकड़ै। समझो, वा स्याणी थी, अर वो थो गंड, बिना दिमाग को डोडो। एक दिन डाकी नशो कर आयो, तन्नै बेरा मैं कुण सूं? बेरा है। तू वो है माया, पहले बिना हाथ धोए रोटी खा लेता, वो का वो तू? भाई, संसार सै, सब ढाल की दुनिया बसै इस संसार में, पर इज्जत और शर्म को मादो राख लो यार, बढ़िया हो है। आज जिसी नजर तै हम किसा कानी देखां तो कोई म्हारा कानी भी देख सकै सै। सोचो इस बात नै। बाळक औरां के सैं, बाळक म्हारे भी सैं। क्यों? ना। देखो, तको मत, सुण ल्यो, बको मत, विचार करो। अर थारे में समझो तो बता दूं के बणेगी, न्यू बणेगी। शून्य शिखर घर सुरती रमगी, गमगी वस्तु पाई क्या? बकता फिरै करै नहीं लखता, रमज समझ में आई क्या? गज मुक्ता मोती नग जगमग करते हैं हार लड़ी के मां। घट का पट झटपट हट ज्या, कट ज्या कष्ट घड़ी के मां। जप जंतर तंतर मंतर अंतर पासंग और धड़ी के मां। तन मन बुद्धि कर बस कस, रस मिलता ज्ञान जड़ी के मां। जो भीड़ पड़ी में हो न्यारी प्यारी, यारी और असनाई क्या? दुख रोग भोग और सोग जोग में, जुगती मुक्ति बकाई क्या? कर ऊंच नीच से कूच पहुंच सकती ना दृष्टि वाणी देखो। ला आब दाब मत होवे खराब, यो लाभ समझ मत हानि देखो। कदे ना छूटे ना टूटे फूटे या जंजीर पुराणी देखो। क्या ज्ञान कसौटी छोटी मोटी, प्रेम तै मोटी ताणी देखो। सेठाणी भिखमंगी नंगी कंघी बिन लट सुलझाई क्या? दुख रोया बीज बिघन का बोया, धोया ना मल न्हाई क्या? गया नशे में टूल लगे, हूल फूल फल पान झड़े। कर दया धर्म कुछ शर्म मर्म, कोई कर्म अगाड़ी आन अड़े। बेटे पोते होते खोटे, खा गोते थोथे धान सड़े। दिल में धर रणधीर रणबीर निडर लड़े। पड़े गोले ओले सोले डोले, कोट किले गढ़ खाई क्या? जो रुड़गी गुड़गी मुड़गी तुड़गी, उड़गी लाली लाई क्या? शंकर दास आस मालिक की, सच्चे दिल तै शरण ली। केशव राम नाम की रटना, गुरु कुंदन लाल नै बता दी। कलेश द्वेष छोड़ जच सच पै, पच पच के मर गए कई। नंदलाल हाल तत्काल कह जो, फिर पछतावे घबरावे ना आवे जो समय गई। नई चटक मटक और लटक झटक नहीं, खटक लगी कविताई क्या? नंदलाल हाल तत्काल कह जो, गम गम गई सो गाई क्या? आदमी किमे गावे सै, सुणावे सै, तो किसे नै तो सुणनी चाहिए। किसे नै ना सुणी तो फेर रोळा ए करया, गाया कोनी। क्यों? एक बात ध्यान में और रख्या करो भाई, बीर को और तीर को अंदाज कोनी हो, कितनी डूंगी मार कर दे। तीर की अर बीर की मार एक सी हो सै, मालूम नहीं कितनी गहराई ताईं चल्यो जा। लुगाई को बोद अर सेंटर पोल बराबर हो सै। ठीक है, समझ्या करो मेरे यार, दिमाग ना घसाओ भाई, न्यू बात कोनी बणै। मैं बात या बता दी, विश्वामित्र नै 88,000 बरस तपस्या कर ली। इंद्र को आसन डगमगाणो लाग्यो। इंद्र बोल्यो, "रे नारद, या बेरो पाड़े नै, गद्दी तो हालै सै, कोई खोसैगो।" नारद आयो, देख्यो, जाके न्यू बोल्यो, "वो विश्वामित्र घोर तपस्या करै सै, तेरी इंद्र पदवी लेगो वो, तो उसको किमे इलाज?" बोल्यो, "उसको इलाज तो वो या रांड करेगी।" "कुण सी?" बोल्यो, "मेनका।" और मेनका बुलाई, बोल्यो, "के कर सकै तू?" न्यू बोली, "दुनिया," बोल्यो, "टिब्बा चोटी पर आग बाळै, मैं पाणी के मैं आग बाळ दूँ।" न्यू बोल्यो, "न्यू न्यू काम सै?" बोल्यो, "हाँ, इब ले।" उठै पूंछी भाई, वो समाधि लाई बैठ्यो, वा नाच गाणा करै, वा तीनूं चीज साथ ल्याई, मेघ, पवन और कामदेव। कामदेव को रस छिड़क दियो, बादलवाई होगी, सर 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 मंदी मंदी बूंद चालै, मरी मरी कोई फुहार पड़ै। ऋषि जागृत हो गयो, न्यू देख्यो समाधि खुल दी, हाफळा मारण लाग गयो, वा दूब पाड़ी खाई, उसमें कामदेव थो ए, गैल हो लियो शकुंतला के। तो शकुंतला नै तो फिट करणू थो ना, वा भाई साल भर रही ऊं धोरै। वो मेनका नै जाम दी शकुंतला। अर वो ऋषि किते बाहर गए तो पाणी पात ल्यावण, वा गैल तो छोड़ शकुंतला नै पार गई, अंतर ध्यान हो गया, हांडै रोंदो। वा फेर कण्व ऋषि नै पाली। राजा दुष्यंत नै वा ब्याही गई, उसकै भरत जाम्यो। वो राजा बने, उसका नाम तो देश में भारतवर्ष कहण लग गया। बात तो थी न्यू भाई, पर ईब भरत कोन जामे ना, ईब कोन जामे भरत। माँ, मूत आया सूं। मूत ले बेटा, मूत ले, मूत ले। जब तू मुंह बाहर काढ ले, अरे मखा बेटीचोद, इसका मुंह मूता हो गया, जाम तो दियो, उल्टो बढ़ेगो। तो भाई, इसा पहलवान पैदा हूँ, मेरा सोचो न के मैं। सोचो भैया, सोचो।